रास्ता कौ पटिक रे पिला जीव तो सहित देखिए गोटे बाट हाँ से तुम कहे पिला गोटे देखा दरकार तू जीवु हेलमेट रखी जा ने द आसी देखे सी जीवे आम सहित जन दियो देखी चाहिए जी और दीटा अच्छी भाई चारटा खला दीटा मरा जायछि हाँ दीटा अछि गोटे एठी अछि और कौन अच्छी कहलनि अच्छी खाली कहीदल जर सब तो हाँ गोटे एठी अछि गोटे एठी अछि केते केते लंबा केते एबे जो मारछ केते लंबा एका बेले गिड़ी दब अजबरा गिरे ना अजबटा गिड़े ना कामुड़े कि आउट छेली बा बोड़ा सब छेली जंत पुरी दे छेली तते मरिनी छेलटा बंची हां हम जाय पहुंच गेलु बा हम छेलटा बंचिला ना मरि गेला छेलटा मति जाछि एबे बंची ए गार अछि वर्तमान एबे बंची गछ मति जाछि सपड़ा मारी बुदले एठी ये फॉरेस्ट वाला किछ कोना ना फर्स्ट लाइ देले हम कहलु कहले हिंदी हिंदी ये करिंती से कहले हम तुम छेले हम तुम 7000 टका दबु आ जाते केति के मार दल एटा केति के हिंदी कहलु सेटा दो खोलर के संजीव ता ना नहीं चढ़ मर जीव ना ता नाटा खराब लोक ए एटा ना हां एडी आसी हुआ हां एडी आटी नहीं अंशु हां सहिलानी जाई देखो ये आ वीडियो देखे हां भाई भाई तो बढ़िया रे चलले उड़िया खाइले कोन हो आ बिना सीढ़ी चढ़ू चढ़े कथा जन चढ़ियो ना जोट चढ़े दरकार सीढ़ी रे अरे हम हीरोटा सी भाई गामछा नहीं आएंगे सी है साउथ हीरो हम बा गामछा बाबू दूर नहीं जाए तो भल नहीं आउ एटा सबुठ बेटर नहीं पछुआ गड़नी चापी हो आम देखिकी रो भाई मैं चालू 10 पाउंड बस 20 मिनट गामछा उदा कर झाड़ रे चा चा ठीक लंबा कहू कोडी पात में गोड़ देबे कोडी धरबे ला कहि दियो बुझी दियो ओ मास से मरे गला बाजी वाला भीतर रखु ना एटा भाई मता मानी ए नेबे ओई एटा द हाँ साइड रे जाऊ द द द मु चली पाइम ना बोला भाई कि रास्ता भाई सारा मुंड खराब कोडे को बडे को ए साइड रे को एइट रे चढ़ी के जीव एई पटे चढ़ी के जीवा ए भाई एइटा सबुठ कष्ट हो सी कि जीवा हम ये लोक चप्पल खुले पड़ियो हाँ खोल दे भाई खसड़ी जो गोड़ ऊपर फोपाड़ दे हाँ तुम आराम से चलो पाद टिके देखिए पके चलो अरे सेमितिया ही रास्ता जाई न था तो
अरे ये अंशुमान अरे जदि सी कहते एमती यदि रास्ता देखता तले रही था भाई से ये बस पड़ आम फेरला आसो ସତରେ ଆଜି ମୁଁ ଫିଲ୍ କଲି ସେ ବସ୍ ଷ୍ଟାଣ୍ଡରେ ଭଗବାନଙ୍କର ମହିମା ଅଛି। ଦେଖ ମାଟି ଗୁଡ଼ା ଏଠି ପଡ଼ିଛି। ଶୁଣିଥିଲି ସେଟା ମୁଁ ବି ଶୁଣିଥିଲି ଯେ ମହିମା ଭଗବାନଙ୍କର ଏମିତିଆ ଯେ ନା ଆମ ପୁରୀ ଦେଖ ଦେବାଶିଷ ଭାଇ ପୁରୀ ବେଳେବେଳେ ହୁଏନି ତୁମେ ଯାଇଥିବ ପୁରୀ ଫେରିକି ଆସିବ ଠାକୁର ଦେଖା କରିପାରିବନି। ରାସ୍ତା କୋଉଠି ବେ ଚିନ୍ମୟ ଗାମଛା ନବ ଗଙ୍ଗା ଯମୁନା ବୋହିଗଲାଣି। ଏପଟେ ଯାଉଛି ବା କୋଉ ପଟେ ବେ ବାଟ ଚାଲ ଗୋଟେ ନ୍ୟୁ ସନ୍ଧାନ ପାଇଯାଇଛନ୍ତି ହେ ଜୀବନ ବାବୁ ଗୋଟେ ନ୍ୟୁ ସନ୍ଧାନ ପାଇଯାଇଛନ୍ତି ଚାଲିଛନ୍ତି ଆରେ କୋଉ ବାଟେ ଏଟା ଅଳିଆ ବଳିଆ ଜାଗା ଦେଇ ସେ ଅଳିଆ ରାସ୍ତାରେ ଚାଲ ସେ ଜିନିଷ ସବୁ ଲୁଚିକି ଥାଏ ଅଜଗର ଧୀରେ ଧୀରେ ବାବା ଦେଖିଯିବା କଣଟା ଲେଖା ହେଇଛି ହାରିଆଣୀ ଗୁମ୍ଫା ମାନେ ଗୁମ୍ଫାଟାକୁ ହାଡ଼ିଆଣୀ ନାଁଟା ଦେଇଛନ୍ତି ମାନେ ସେଇଠି ଗୋଟେ କିଏ ରହୁଥିବ ଭୂତ ଗୋଟେ ଆଉ ଲୋକ ପଶିଥିଲେ ଭାଇ କହୁଛନ୍ତି ପାଣ୍ଡାମାନେ ଏଠି ରୁହ ପାଣି ପିଆ ପିଇ ଗାଧାଗାଧି ଭଲ ମନ୍ଦ ଏଠି କରନ୍ତି ଆଉ ଝରଣା ଗୋଟେ ଆଉ ବୁଝି ହେଇଗଲାଣି ଭାଇ ପୁରା ଚଉଡ଼ା ଥିଲା ଜାଣିଛ ହେଇଯିବା ଦେଖିକି ପୁରା ବୁଝି ହେଇଗଲାଣି କ୍ୟାମେରା ଭିତରକୁ ଦଉନ ଏଇଠି ଭାଇ ଛିଡ଼ା ହବ ଅଣ୍ଟାଏ ପାଣି ହବ ଜାଣିଲ ଶିଉଳି ଭିତରୁ ମୋବାଇଲ ଦେଖ ନା ଭିତରୁ ଦେଖ ଏଇଠି ଭାଇ ଛିଡ଼ା ହବ ଅଣ୍ଟାଏ ପାଣି ହବ ଜାଣିଲ ଏଇଠି ଅଣ୍ଟାଏ ପାଣି ଭାଇ ଅଣ୍ଟାଏ ପାଣି ହବ ଅଣ୍ଟାଏ ମାନେ ପାଣି ଧଳା ଧଳା କ'ଣ ଦେଖାଯାଉଛି ପୁରା ହଁ ବା ଧଳା ଭାଇ ବା ପାହାଡ଼ ପାଣିଟା ଆଉ ବୋତଲଟା ଗୋଟେ ଅଛି ଦେଖୁନ ପଛକୁ ଦେଇକି ତତେ ବାର ବାର କୁହାଉଛି ଶିଉଳି ହେଇଛି ସେଇଠୁ ବି ଗୋଡ଼